गोयच्या गावागावांनी पारंपरिक चलत आयिल्ले राखणदारी वेवस्थेचेर उजवाड घालपी हे सिरीज। आज हजारांनी भूमिपुत्र जमीन, घरादारा, शेतां भाटां, दोंगर सोडून विकून नोकरी धंद्याक गोय आणि देशाचो शिमो हुपून चल्ले। हजारांनी घराबे देश विदेशात स्थायीक जातात। जमनी बिगर शेतकीक भायल्यांच्या हातात चल्ल्यो। गावागावांचो चेहरो मोहरो बदलता। संस्कृती, परंपरा, दायजाचे प्रश्न उप्रासतात। अशे परिस्थितीत गावच्या पारंपरिक राखणदारीचो विषय चर्चेचो जाला। गावच्या वेताळाच्या अधिपत्या सकयल राखणदार क्षेत्रफळाची ही व्यवस्था। वास्तुदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, कुलदेवता अशा आराध्य कुटुंबिक देवदेवतांचे खेरीज अशी ही भौशिक रुखा पेडावेली गावची राखणदारी व्यवस्था। तिचेर गावकारांची आणि तांकां भचपी घाडींची अजूनय तितलीच श्रद्धा। या राखणदाराक आजूय गावागावांनी तितलोच मानपान। हेच श्रद्धेन घाडी गावकारांच्या तोंडांतल्यान राखणदाराच्यो अनुभूती, तांच्यो गजाली, ती व्यवस्था, तांचे कार्यक्षेत्र, कार्यपद्धत आणि विधी निषेधाविशीं हे सिरीज। हे देवा राखणदारा, हे देवा राखणदारा, विकत गाव, जमीन, घरा, शेता, भाटा, राना, वना, वड, पिपर, रुखा, पेडा, जमीन, जोता, दाय, राग जावा। हे देवा राखणदारा, देवा राखणदारा, भूता, खेता, वैऱ्यांक, धाक, पोट, पाणी पेजे, कागदी, विडी, रोड, सूर, सोरो, गावचो दिवो, आलशिरो, सांबाळ, वाट, शीम, हुमरो सगळा सांबाळ देवा, देवा राखणदारा, बावरे बाबा। राखणदार विथ घाडी। राखण म्हणजे त्या एरियेची राखण करता। ज्या एरियेत घरां लोकवस्ती आसा ते लोकवस्तीचं रक्षण करप आणि देवस्थाना अंडर हे सगळं आसा। राखणदार हो आधी गाव देवस्थानाची घटना निराकार असतात। निराकार असल्या कारणान ते निराकाराचो आकार जो ज्या पुरुषांनी पयलीं केलो म्हणजे कमिटीन आणि त्याच्या वरसून देवस्थानाची घटना बांदून स्थापना जाल्ली आहे। त्या टायमाकच जे सदस्य भितर ह्या केले 3 अल्लख 5 पासून पंचायतन जाता, 5 वरसून पंचायत। त्याच्यानंतर पुढे 12 ह्या देवस्थान मोठा 12 सदस्य असं ह्या आमचा देवस्थान 12 सदस्य। आणि 12 सदस्यांचा देवस्थान नाव रयत पिलगी समाज। म्हणजे तू सगळ्यांक घेऊन पूर्वीचे जे कोण अनादी काळचे पुरुष रावन गेले, गाव जोडणारे पुरुष किंवा ह्या देवस्थानाचो मेन 2 पुरुष एक ग्रुप जावन जेव्हा ह्या देवस्थान घडयला तेव्हा 12 आपल्या हेतूर घेऊन त्याच्या वरसून ह्या देवस्थान घडयल्लें आहा। म्हणून ताका शेवट काय दिला 12नी घडोवन येता रयत पिलगी समाज।
हो ताका प्रत्येक रयतेक सुद्धा हेतून सहभाग करून घेतलेलो आहे. अशी ही देवस्थानाची घटना आहे. राखणदार हो भगवंत आज भगवंत असा हा की प्रत्येक गावांनी पालये म्हणा हरंबल प्रत्येक गावांनी ग्रामदेवता मेन देवता भूमिका बेताळ देवस्थान मेन देवता आणि त्याच्या अंडर प्रत्येक पालया गावात जितके काय वाडे आहात त्या वाड्या गणकणी प्रत्येक थळात थल संरक्षक राष्ट्रोळी अशा तत्वात राष्ट्रोळी म्हणजे थल संरक्षण करणारं म्हणजे राखणदार अशा तत्वात तो शब्द जॉईन जाता. राखणदार आणि थल संरक्षक राष्ट्रोळी ह्या तत्वात सामावलेला असता. तेतून ती थल देवता ज्या थळात जी वस्ती असता त्या वस्ती करणाऱ्या माणसाचं संरक्षण ती देवता करता थळातली. आणि ती थळातली देवतेचं प्रत्येक जण भावनेन त्याची वेळी बातमी सेवा करतात. तर सेवा कसली तर ताका एक वार्षिक मान करप. आता मान कसलो तर ताका नालकोमो म्हणान तेचो ताका मान दिवप आणि तो कातरून थंय ते वाडवाळ करप आणि ते शिजवप आणि सगळ्या लोकांक वाड्यातल्या लोकांक तो प्रसादी म्हणान ता तीर्थ घालप. अशा तत्वात त्याची सेवा करतात. ते सेवेप्रमाणे त्या लोकांची कल्याण करतात. ती कल्याण करते देवता ते कल्याण करता. आता आमचे हो पालये गांव आता त्यात म्हाका सांगना आमी आपल्या भुरगे आसूं 4 सीमा एक गांव निर्माण जाला. आता त्यांच्या आदी आमचो जल्म जावन ह्या पुरुशा आदी आता 4 सीमेचो मालक जी ताळेगत जावं हें येता ताचो 4 सीमे हो पुरयेचो म्हारिगन आसता. 4 सीमा ही बांदपाक तेज्या नंतर ह्या देवस्थान स्थापन जाता त्या आमच्या गांवाचा अशें तेजें ह्या भूमिका बेताळ पंचायतन देवस्थान आणि त्याच्या अंडर ही 7 थळां. त्याच्या वरसूनच प्रत्येक स्थळात प्रत्येक वाड्याक त्यांनी त्याचो अंश केलो. थळकारी म्हणा इसवटी ब्राह्मण कोण आमची कोण अशी देवता प्रत्येक थळान म्हणजे प्रत्येकाच्या वाड्या गणकांनी ही ह्या देवस्थानाच्या अंडर ही थळ संरक्षक कोणी राष्ट्रोळी कोण असो काय नावां दिवन पण प्रत्येक वाड्या गणकांनी ह्या जाल्ली. आणि त्या ह्यानी हे देवस्थानाची घटना जाणान ते प्रत्येकाचो संलग्न त्या एकामेका कडेन आहा. आणि तो सगळ्याचो ह्या गांव देवते कडेन आहा. म्हणजे किरणपाणी भंडारवाडा पिळवेवाडा हे परबवाडा असे नाईकवाडा असे 7 ते हे असत स्थळां. आणि प्रत्येक स्थळाचो प्रत्येक वेगवेगळो राखणदार आसा. हय 12चो वांगडी राष्ट्रोळी आणि ब्राह्मण असे 3 देवताचं आदिस्थान आसा कळ्ळें. आणि त्याच्या अंडर राखणदार म्हणजे सगळी जबाबदारी काही संकट येवो आणि काय येवो आम्ही त्या ठिकाणी येऊन मागणं मागतो त्याच्याकडे आणि तो आशीर्वादान सगळं निवारण जाता. आज अशी आजपर्यंतची आख्यायिका. एक जागा त्याच्यासाठी झाड किंवा पाषाण हय पाषाण ना हय वडाचं झाड आसा. आणि कितीशी वर्षां पयलीं म्हणजे म्हाका दिसता म्हाज्या अंदाज पण 500 वर्षां भायर होता. तो स्थानिक थंयसलो पयलींचो ही जमीन ही भूमी निराकाराचा आकार हाडून म्हणजे ताका आता सर्वे केल्याशिवाय तर काय जमीन आकार जायना ना. तसं हो गांव जो वसयलो किंवा गांवाची घटना बांधली ते महान पुरुष ताका मानकारी म्हणतात ते पंच म्हणतात. त्यांच्यानी ती घटना बांधून गावाची रचना करून जमनीचे प्रत्येकाक जमीन सुद्धा विभागून घेतली प्रत्येकाक.
आणि त्या जमनीत त्या देवतेचा स्थान केला. तो राखणदार म्हणजे तसं. तू जसं त्याका भजतय तसं तुका तो सहकार्य करता. असं राखणकारी ठेवलो नाही तो आदी आहे. त्याचा आदी आहे. आणि तेतून तू जेव्हा तुझी उत्पत्ती त्या देवान थंय केली तेव्हा त्याच्या वरसून तो तुका सहकार्य करता. पण त्याचा वार्षिक काहीतरी तू करू आहे. त्यांचा काम काय राखण करप, त्यांना मार्गदर्शन करप, त्यांकाय पण मर्यादा आहात ती आम्ही सांभाळूंक जायी. आम्ही सांभाळूंक जाय न्हू. ताका काय तरी एक माणसा काय असं माणूस खात खळग्यान जालो काय जालो तर तेन्ना जाच्याला पाव म्हणतो आम्ही. कारण थंयचो मालक म्हणतो आम्ही. तशेंच प्रत्येक हेका आतां समज दर्यार गेलो तर राष्ट्र जरी वेळेला राष्ट्राला पाव माणूस केव्हा ज्या वेळाक खेचेरे पांय पडटा त्या देवा पाव म्हणता. तोपर्यंत म्हणटा आमी सगळ्यांक केलां. तसा ना येता. संपूर्ण एका त्यांचो फेरो असता. दांडो वयर दांडो आसा तिथं. दांडो घेऊन सगळीकडे ते फिरून त्या ह्याचं एरियाचं रक्षण करप. रात्रीकडे त्यांची 12-12:30च्या पुढे फेरी असता. ते फेरी एक समज त्यांची काय स्थानं असतात ठरलेली असतात. ती स्थानाकडे त्यांची भेट दिवा बसता. असो त्यांचं एक रातचो 3 जायचा तुका 2 वरां त्यांचो काहीतरी ह्या चलता असो प्रवास जाण्याचा. त्याशिवाय आणखी सुद्धा काही ठिकाणी जोके सुद्धा दिसत तेव्हा पहिली काळात. एक जोके सारखे घेऊन असे भोवत असा दृष्टांत कसा दिसला काहीतरी गेलो आलो. अशा तऱ्हेची ही देवता. त्याचप्रमाणे आज भगवंता जरी जरी आज आम्ही रात्री कडे खंय भोवांक गेलो रात्र झाली समाज एखादा येताना खंय जर त्याचं दर्शन घडला तर त्याचा हटकूचो न्हू. हटकल्या तुका त्रास जाता. त्याचा त्रास जर तू केल्यार तो तुका त्रास करू शकता. नाहीतर तो कोणाचीच खबर करणार म्हणजे परिपूर्ण राखण नसता त्याचा. जर समज तू सामको भितरो जर आशीत तर जेव्हा म्हाका पाव म्हणून जर त्याका हाक मारशीत तर त्याका त्या रूपात माणसाच्या रूपात सहाय्य करून घरी पोचवपाची सुद्धा त्यांनी गावात पोचवपाची व्यवस्था सुद्धा ते देवता करता. असे काही अनुभव पहिलीचे असत. अशी ही देवता. आमचे दीस आम्ही दिसाचे भोंवतो. रातच्या 8 न्हिदो जेवण न्हिदो आणि त्यांची जी फेरी जाता ती सारकी 12:30. कित्याक माझ्या आमी स्वताने हेजी आमी सगळी बाजू आयकली. चाल आमच्या देवाची आमच्या दासकाची आयकली. आमच्या दारांतल्यान आमची बायको जाणा हनुमाने जाणा. आणि आमच्या पार्सेलाचा कॉलेज आसा त्याच्या फुडें वड आसा थंय मात्र 2 फावटी मी उजवडी बघली. म्हाज्या वांगडा भुरगीं वचली ल्हान 4-5 जाणां आनी आमी रातच्या गॅदरिंग वचून येवं. हरमळा गॅदरिंग आमच्या पयलींचा हायस्कूल आमचा पार्सेलाचा वचून गॅदरिंगाक तेता आमचो शिक्षण मंत्री हरी साठे होतो. आमी येयलो तशें येयलो. तेता रस्त्या भोवमार आमच्या लायट ना. काळोखान दिली जाल्यार सारकी 12:30 त्या 9 नंतर उजवडी आमी बघली. ही भुरगीं म्हणटात काय रे कसली उजवडी. आतां भुरग्यांक सांगची जाल्यार ती नामागून जातली. तो म्हटल्यार जगन्नाथ पार्सेकार म्हणजे लक्ष्मीकांताचो चुलतो आनी आमचो कृष्णा केरकार हे म्हटल्यार रातचे स्वाश्यांक भोंवतात. भुरग्यांक एकदां आसा सांगात तांकां एकदां वाट पडटली तरी नाल्यार भुरगीं खावपातली न्हू. रातचे तेंचे 12 घेवप. आतां तशी 3 कातर दोनपारची 12:30 आनी 3 उजवाडचा 4 जाता. कोंबो कसो आरडटा 4 कसो आरडटा तेका ती धर्तरी हें जाता न्हू. तेका तो कोंबो 4 आरडटा म्हणजे देंवचारा पाव म्हणजे देंवचार आपल्या 4 आपले मटेन तो इलो जाग्यार काय आमचा उजवडला का म्हणजे आमी व्हडे भायर सुटलो. अशी ती भुतारकी सगळ्या बरें आसा. देव ना अशें ना. देव आसत देव आतां जर देव जाल्यार पाशाणी माणूस जाल्यार आमी शाणू. आतां आमी देवाक कोण मानिनात. कोण मानता ना कोण मानना.
काय करतात ते काय करतात ते बस फिरतात ते देवाचे ह्याचे ते फिरतात रानात रात्री. हा कितक्यांक सुमार? तर 12 सुमार 12 एका. हय आणि मदीं कोण सापडलो बीन जाल्यार तांकां? मध्ये सापडलं त्यांना काहीतरी पण तेव्हा ह्या करतात रे. पण आमच्या सारखं जर काहीतरी ह्या झालं जाल्यार काहीतरी माहीत भंय कसो दिसता. हय त्या हाका मोहनाक कसो धरून दवरलेलो तूं जाणा म्हाका हयसर तेंचे असो धरून अशी एक ह्या जाता जाल्यार तसं काय हें ना. हय